इन्ना डोंगा टोली, नरकोपी, राँची, झारखंड की धरती नू सरना एड़पा शाखा नंबर 47 इजा लक्की रई। नम्है धरम ता आलारिन धरम गही रस्ता एदा गे इन्ना अड्डा अड्डा नू, पद्दा पद्दा नू झंडा गड़ी मना लक्की रई। और झंडा गड़ी के माध्यम से होरमा आलर गही दिमाग नू, विचार नू किर्रदरा लक्की रई कि सचमुच इन्ना धरम नम्है जगआ लक्की रई। एन जब से सेनन ती बरचकन तब से लगातार कंटिन्यू धरम नलख नना लक्की रअदन। इन्ना धरम आयो डोंगा टोलिन ता प्रतिमा आयो पुना पुना बना लक्की रई। तो नीन तेंगा मइया, निंगा गे एकासे विचार बंचा कि इन्ना नीन सरना एड़पा होना गे निर्णय मंजा, निंगा गे तेंगा। जोरमारिन जय धर्मे ननदन। जय धर्मे। हाँ, तो इन्ना ई डोंगा टोली पद्दा धरती नू इन्ना होरमर इन्ना एड़ोर बेड़ो मंजर केरर। इन्ना एका लेखा चाला आयो धर्मे बाबा इन्ना एकासे इन्ना आवाज चिच्चा कि नीम इन्ना दव लेखे धरम गही डहरे एका लक्कर रअदय। इन्ना दव लेखे समाजेन और धरमेन इन्ना परदा गे, इन्ना पद्दा खेपा नू सरना एड़पा होय बेटी, इन्ना होय, इन्ना हुरमी इन्ना दुख और तकलीफ इन्ना आलय बरओर, इन्ना चाली बालिन तिम इन्ना होरमय गही जिया कया सुख और शांति मनो, इन्ना धीरे धीरे होरमय सरना एड़पा बरओर और होरमय गही जिया कया इन्ना सुधार मनो। एन्ने लेखे आयो इन्ना चाल चिआ लगी और इन्ना करम बाबा धरम बाबस लेके इन्ना चितरंजन बाबस गही अगुवाई लेके इन्ना गुरु बाबस एमा गे डहरे एदचास। एका लेखेम इन्ना बेड़ारका रहचकम, दुख और तकलीफ नू इन्ना भटकरते रहचकम, लेकिन इन्ना धरम बाबा चितरंजन बाबस गही इन्ना एका लेखा अख़आ हूँ बल्ला लियन और एका लेखा इन्ना चितरंजन बाबसिन एन इन्ना एका लेखा इन्ना फोन नंबर नेचअन और एन इन्ना बआ लगेन, हे बाबा, निंग्है एड़पा पल्ली एसकन रई, एसकन रअदय इन्ना, दव दव कत्था तेंगा लक्कर रअदय, एका लेखा दव दव नीन डहरे एदा लक्कर रअदय, एसकन रअदय बाबा, एंगन जरूर तेंगा बआ लगेन। तो बाबस बाचस, नीन मेख़ोय उल्ला, एन जरूर निंग्है एड़पा पल्ली नू इन्ना हाजिर मनोन बाचका रअदस। एका लेखा इन्ना चितरंजन बाबस ती एका लेखा अर्जी बिनती ननेन, इन्ना संगे चिआ लक्कर रअदस, इन्ना एका लेखा हुरमी उल्ला संगे चिओन बाचका रअदस। जब तक जिया कया रओ, तब तक इन्ना चितरंजन बाबस खड़ा मंजका रअदस, इन्ना जिया रअना गूटी, इन्ना जरूर इन्ना संगे चिओस, इन्ना नीकिम हूँ संगे मा चिआलनय, लेकिन गुरु बाबस इन्ना अपन आयो बाबा लेखे इन्ना धर्मेस के रूप इन्ना खड़ा मंजका रअदस। एका लेखा हुरमी उल्ला माख़ा एरा लक्कर रअदस, उल्ला हूँ इन्ना फोन ननोय चाहे माख़ा हूँ ननोय, एका माख़ा ननोय इन्ना बाबस उल्ला माख़ा उक्का रअदस। इन्ना एरा गे होजा गे, इन्ना धरम बाबस गही नामे लेके राजी दुनिया इन्ना जगआ लगी, आयो बेदता लगी इन्ना कोड़ा कोड़ा एका लेखा एड़ो बेड़ो मंजर केरर, इन्ना दव लेखे इन्ना सरना एड़पा इजो, इन्ना होरमर धीरे धीरे इन्ना सुधार मनोर, एन्ने लेखे आयो इन्ना आवाज चिआ लक्की रई, इन्ना एंगन ती गलती सलती मंजा केरा इन्ना क्षमा नेआ लक्कर, जय धर्म। तो हुरमी रास्ता चाला आयो दिम तेंगा लक्की रई, एन गा ओन्टा मध्यम हिकदन। नम्है आलर पूरा का पूरा एड़ो बेड़ो मनर गे छिती छांद मंजर केरर। नम्है धरम रई, नम्है समाज रई, नम्है खोड़हा रई, नम्है सरना रई, नम्है अखड़ा रई, हुरमी चीज नम्है जुदम और खुदम रई, लेकिन फिर भी नाम गड़बड़ारकर केरकत। इन्ना नम्है आलर हिन्दूकरण मंजर केरर, हिन्दू धरम तरा आकर्षित मंजर केरर, टाना बंचर केरर, ईसाईकरण मंजर केरर, और अलग-अलग धरम नू काला काला के पूरा का पूरा नम्है आलर एकदम बेधर्मी टाइप के मंजर। इन्ना बअनर भी कि मतलब आदिवासी सरना कोई धर्म मल्ला बअर की एन्ने टाइप के बहुत तरह से नकारात्मक शब्द और नकारात्मक कत्था कछनखरनर। तो नमा गे समझना रई कि नम्है धरम रई प्राकृतिक, नाम धरम गही आलत हिकदत, पुजारी हिकदत, तो नमा गे अपना धरमन रक्षा नना गे, नम्है समाजन रक्षा नना गे, नम्है खोड़हन रक्षा नना गे, इन्ना उल्ला माख़ा एम नना लक्कर रअदम और धरम गही रस्ता एदा लक्कर रअदम बहुत ही सहज तरीका से, बहुत ही आसान तरीका से और आसानी के साथ साथ नू हँसते खेलते, लगातार एम झंडा गाड़ी नना लक्कर रअदम। और झंडा गाड़ी नंजका के बाद हुरमी अड्डा नू रुकावट रई, हुरमी अड्डा नू बहुत सारे नम्है आलर दिम तरह तरह की टिप्पणी नन्नर, तरह तरह के रोकना की कोशिश नन्नर, अन्नु हूँ हँसते रहो, गाते रहो और कदम कदम बढ़ाते चलो, रास्ता बनाते चलो। इस नियम और इस विधि के अनुसार नलख नना करदम, ताकि अक्कुन होरमम एम दौले से सरना एड़पा गही शक्ति झंडन इजताना ती पहले एम अक्कुन पूजा ननोम। जय सरना। जय। मुंजुरना मलका। धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना लगदम। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। सात धरमे आशीर्वाद चिके। सात धरमे आशीर्वाद चिके। फल संगे संगे दान दक्षिणा चिआ लगदम। फल संगे संगे दान दक्षिणा चिआ लगदम। चाला आयो, चाला आयो। चाला आयो, चाला आयो। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। चाला आयो फल और दान दक्षिणा चिआ लगदम। चाला आयो फल और दान दक्षिणा चिआ लगदम। पत्थर के चाला आयो आशीर्वाद चिके। चाला आयो आशीर्वाद चिके। करम बाबा, करम बाबा। करम बाबा, करम बाबा। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। हे करम बाबा, आशीर्वाद चिके। हे करम बाबा, आशीर्वाद चिके। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिअर की। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिअर की। फल और दान दक्षिणा चिआ लगदम करम बाबा। फल और दान दक्षिणा चिआ लगदम करम बाबा। ए सत धर्मे। ए सत धर्मे। डोंगा टोली। डोंगा टोली। पद्दा गही धरती नू। पद्दा गही धरती नू। सरना एड़पा गही अगुवाई नू। सरना एड़पा गही अगुवाई नू। एम अक्कुन। एम अक्कुन। प्रार्थना लकरदम। प्रार्थना लकरदम। एम्है प्रार्थना मेनके और। एम्है प्रार्थना मेनके। एमा होरमर गे आशीर्वाद चिके। होरमर गे आशीर्वाद चिके। और इन्ना ती बेड़ा नू। इन्ना ती बेड़ा नू। जितना भी बरओर होरमर गे। जितना भी बरओर। सुख शांति चिके। सुख शांति चिके। जितना भी। जितना भी। धन दौलत से। धन दौलत से। सहयोग नना लकनर। सहयोग नना। होरमर गही जीवन नू। होरमर गही जीवन नू। दव से। दव से। शक्तिशाली आशीर्वाद चिके, करम बाबा, और जितना भी दिमाग नू नेखा दिम गलत रई आरिन, होरमन ठीक ननके। जय धरती आयो। जय धरती आयो। दोनों ख़ेक्खन, 10 उंगली, 10 उंगली, जोड़ार की, प्रार्थना लकरदम, प्रार्थना लकरदम, आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। करम बाबा। हे चाला आयो, हे चाला आयो। ओ हे सत धरमे, हे सत धरमे। सरना एड़पा गही शक्ति झंडा इजता लगदम। हे सरना एड़पा, हे सरना एड़पा। अरे तो जय धर्मे। इन्ना सरना एड़पा शाखा नंबर 47 इज्जा केरा और अक्कुन होरमाम एम नैगस अगुवाई नू एम पूजा नना लगदत। नायक बाबा, निंग्है तेंगा, एन्दर नाम हेको? पिंटू उराँव। पिंटू उराँव। तो इन्ना निंग्है पद्दा नू सरना एड़पा इज्जा लगी रई, निंग्है एकासे लग्गा रई तेंगा तो? बहुत बढ़िया लग्गे लगी कोड़ंग पूरा। हाँ, हाँ। इसन जितना भी बरओर होरमर गही जिया काया नू सुख रओ, शांति रओ, और अतरा इतरा जो कानर उनर नन्ना नन्ना धरम तरा और होरमारिन बआ बेद्दन कि नम्है धर्म बहुत अच्छा रई, बहुत ही बेहतर रई। इसन बरके और सुख शांति से रअके। एम अक्कुन नैगस अगुवाई दौले से पूजा नना लगदम। जय चाला आयो। जय चाला आयो। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी, हे अनायादी। नैगस गही अगुवाई नू। नैगस गही अगुवाई नू। पूजा नना लगदम। पूजा नना लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम। नैगस गही अगुवाई नू पूजा नना लगदम। नैगस गही अगुवाई नू पूजा नना लगदम। पूँप चिआ लगदम। पूँप चिआ लगदम। होरमाम मिली जुली पूँप चिआ लगदम। होरमाम मिली जुली पूँप चिआ लगदम। पूँप चिआ लगदम। पूँप चिआ लगदम। एमा गे हँसी खुशी चिके। एमा गे हँसी खुशी चिके। तिख़िल चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम। हे करम बाबा अन्न धान चिके। हे करम बाबा अन्न धान चिके। तिख़िल चिआ लगदम, फल चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम, फल चिआ लगदम। शक्तिशाली प्राकृतिक आशीर्वाद चिके। शक्तिशाली प्राकृतिक आशीर्वाद चिके। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। एमा गे। एमा गे। प्राकृतिक शक्ति चिके। प्राकृतिक शक्ति और स्वयं के धर्म नू। स्वयं के धर्म नू। सुख शांति से रओ मन्ने। सुख शांति से रओ मन्ने। आशीर्वाद चिके। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक।